तो ई भारत के मांयने राजस्थान, जिला बाड़मेर, बाड़मेर के अंदर दूधवा गांव, दूधवा गांव रे मांयने भाटी राजपूतां रे मांयने एक विदुर जी भाटी रेवता। और भाटी विदुर जी के घरे 14वीं शताब्दी रे मांयने एक भगत, भगवान की भगत का जन्म हुआ, उसका नाम था रूपा। रूपादे का जन्म इस भारत राजस्थान के अंदर बाड़मेर की पावन धरती दूधवा गांव के अंदर हुआ। भाटी परिवार के अंदर पिता को नाम विदुर जी भाटी। और भगवान की कृपा और संतों की कृपा, महापुरुषों की कृपा, जिण घर संत समागम होई, वां घर विघ्न न व्यापे कोई। तो रूपादे जी सजना बड़ा हुया, 7 साल की अवस्था के अंदर भगवान के प्रति एड़ो भाव जाग्यो। भगवान द्वारकानाथ का बड़ा भगत हा। तो रूपादे जी 7 साल की अवस्था के अंदर भगवान द्वारकानाथ का भगत बण भगवान द्वारकानाथ का बड़ा भजन करता। धीरे धीरे बड़ा होया तो एक दिन रूपादे जी भगत पिताजी रूपादे जी के खेत रे मांयने गियोड़ा हा। तो एक दिन जैसलमेर का रावल जी का पुत्र उगम जी भाटी जैसलमेर की पावन धरा ऊं दूधवा गांव रे मांयने आवे, तो दूधवा गांव रे मांयने विदुर जी भाटी के घरे रूपादे पिताजी रे वास्ते एक पाणी रो घड़ो ले रे सजना पाणी ने जावे खेत रे मांयने। पिताजी वास्ते पाणी ले जावे तो रस्ते रे मांयने देखो संतों की टोली, जके रे मांयने मेन संत जका रो नाम हो उगम जी भाटी। जैसलमेर उगम जी भाटी आया और उगम जी ने बड़ी तिस लागी, हाथ संतां री मंडली कासा ही। अब रूपादे पाणी लेर जावे ही, तो बिण टेम रे मांयने उगम जी की नजर पड़ी रूपादे जी की पाणी रे घड़े पर। मन में विचार करियो, आ बाई कोई पाणी ने जावे, पाणी लेर, ई कन पाणी जरूर है, आपां पाणी पीलां। तो उगम जी भाटी रस्ते रे माथे हेलो पाड़ियो, बेटी, थोड़ो पाणी म्हाने ही पाई दे। भगवान का भगत करती, रूपादे भजन करती, संतां रे प्रति भाव हो, रुख परी संतां ने पाणी पावणे लागी। तो उगम जी हगळा ही संतां ने कियो, आप हगळा ही पाणी पी लो। सजना, कांई बताऊं, पाणी पियो जको संतां 5 मिनट के मांयने मटकी खाली कर दी। लेकिन सजना, वो रेगिस्तान इलाका जहां आज के दिन भी थोड़ी पाणी की कमी है, लेकिन अब तो बहुत कुछ साधन हो गए, ट्यूबवेलां है, कुआं है, ज्यादा है साधन। उस टाइम के अंदर ज्यादा साधन नहीं था पाणी का। तो बाड़मेर की धरा धरती रेगिस्तान, पाणी की बड़ी कमी थी पहले। रूपादे मन में विचार करियो, पाणी तो हगळो संत पीगा, अब पिताजी लाई तिसा मरता उला कांई पी। रूपादे जी रो चेहरो उतर गो। उगम जी एक पुख्ता संत हा, मन में विचार करो, आ बाई आपां रो भाव देख पाणी तो पाई दियो, पण आपां हगळो पाणी पीगा। आ भगत मन में विचार करे के अब पिताजी ने कांई पावां। तो सजना, संत उगम जी भाटी कहने लागा, हे बाई, मुंडो क्यों उतरियो आपरे? पाणी कोई बात नहीं, पाणी की व्यवस्था मैं करूं। उगम जी मटकी रे माथे हाथ देकर सजना भगवान को नाम लियो, हे प्रभु, ई बेटी रो घड़ो पाछो भर दो। इतनी बात की, बी मटकी रे हाथ लगायो सजना, पाणी मटकी बिती बिती पाणी की पाछी भरीज गई। यो चमत्कार रूपादे जी देखियो, रूपादे जी हाथों हाथ उगम जी रे पगां पड़ गई, प्रभु आप तो कोई पुख्ता पुरुष हो, हे गुरु महाराज आप कठूं आया? संत कहने लागा, मैं जैसलमेर रावल का पुत्र, नाव म्हारो उगम जी भाटी। भगवान का भजन करता फिरता गिरता आयगा, गावां गावां भजन करां। रूपादे कहने लागी, प्रभु म्हारे कोई गुरु नहीं है, तो आप म्हारा गुरु बन जाओ। तो उगम जी को वो पाणी रो चमत्कार देख रूपादे जी देखो उगम जी भाटी का शिष्य बणे और भगवान की कृपा उगम जी भाटी देखो जावे और अठीने रूपादे जी घड़ो पाणी को लेर पाछो पिताजी ने जार पावे। और एक दिन देखो सावण की तीज आवे तो रूपांदे जी देखो बाग रे मांयने सहेलियां रे साथ में झूला झूलण जावे। देखो कांई बातां। ए आईगी, आईगी सावणिया री तीज ने रूपांदे बाई, रूपांदे बाई। तीज खेलण ने सखियां चालसी। ए गोर बणावे करे मालिया रूपांदे बाई रे, रूपांदे बाई। रूपा रे बणावे हरि रो देवरो ई। ए साचोड़ो मारे गुरां पीरां रो नाम, परमेश्वर मारा, परमेश्वर मारा। ए मीठोड़ो नाम रामा पीर को ई। ए साचोड़ो मारे गुरां पीरां रो नाम परमेश्वर मारा। मीठोड़ो नाम रामा पीर को ई। ए अरे रामा, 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 रामा। बोलो भगत रूपांदे की जय हो। अब देखो सखियां रे साथे रूपांदे जी बागां रे मांयने जावे। आईगी सावणिया री तीज है रूपांदे वाली, हैं? तो बागां रे मांयने रूपांदे जी गिया है, तो और तो सखियां हगळी खेले, कोई तो बणावे घर बार माळिया, लेकिन रूपा बणावे बाबे रो देवरो। और तो हगळी सखियां कोई घर बणावे है, लेकिन रूपांदे जी हगळी सखियों अलग जाय अर आप देखो छोटे एक बाबा रामसा पीर रो देवरो बणावे और भगवान का भजन करे। वो शब्द की लागी वे सोई जाणे, ओ मूरख कांई जाणे बाई। राम के लागे लखन के लागी, लागी सीता माई। हनुमान जी रे ऐसी लागी, कूद्या लंका रे माई। शब्द री लागी वे सोई जाणे, मूरख कांई जाणे भाई। हाँ? तो रूपा देखो भगवान की कृपा हूँ भजन करे और अठीने देखो मेवा का राजा, राजा मलीनाथ आपके साथ एक सालमो करके नाई, जको राजा रो मेन आदमी, यानी आजकल बोले कि फलाणा नेता रो पीए है, उण टाइम रे मांयने राजा मलीनाथ जी रे मेन पीए हा, सेन जी रे मांयने सालमो जी करके नाई, बे राजा रे हाथे हमेशा रेवता। तो अठीने मेवा का राजा मलीनाथ जी, जिनका जन्म है भारत के अंदर बाड़मेर जिला और बाड़मेर के अंदर सिवाणा के पास गोपनी गांव के अंदर हुआ। पिता सालकनाथ, माता जानादे। और मलीनाथ जी का जन्म हुआ, मलीनाथ जी राजा बणे मेवा का। तो अब देखो रूपा अठीने बागां रे मांयने सखियां रे साथ में आई है। अठीने मलीनाथ जी आपरे साथ सालमे ने लेर देखो शिकार माथे निकळे और देखो कांई बातां। ए राजा चढ़िया रे चढ़िया घोड़लिए असवारी भाई। ए शिकार खेलने राजा आविया। राजा लीनो रे लीनो भाई, सालमे नाई ने साथ। राजा मलीनाथ सालमे ने साथे लेर शिकार माथे आया। शिकार खेलता खेलता सजना खासा कोसां दूरी माथे आयगा। बा तपती धूप रे मांयने, तावड़े रे मांयने राजा मलीनाथ ने बड़ी प्यास लागी। राजा ने बड़ी तिस लागी। सालमे ने कियो, रे सालमा, बड़ी तिस लागी है जोर का। सालमो कियो, अठे पड़ी है बुड़कियां भरियोड़ी, पी लो। तिस तो मने ही जोर की लागियोड़ी है। हूँ थाने कियो नी, इत्ता अळगा मत हालो। जणा थे कियो के नहीं, थोड़ा और हालां, थोड़ा और हालां। अबे आ रेगिस्तान की धरा धरती है, तो कठे पाणी है हारा नेड़ो नेड़ो। राजा मलीनाथ जी केवणे लागा, रे सालमा, पाणी नहीं आता ही तो आपां तिसा मरता मर जावां। सालमो कियो, आ तो मने ही ध्यान है। सालमे ने राजा केवणे लागा, हे सालमा, वो बठे नाडूलियो दिखे, बठे कोई पाणी हो सके। सालमो जार देखणे लागो तो बठे कोई नेड़ो पाणी है न कोई बात सजना, तळाव हा जका सूखा पड़िया है। राजा साहब सालमे ने कियो, रे सालमा, कीं कर पाणी की व्यवस्था कर। सालमो कियो, महाराज, राजा हो तो घरे हो, ई जंगल के मांयने किसे ही राजा को है नी, पाणी लावां कठूं? अरे सालमा, पाळ माथे ऊंचो चढ़ देख, कोई आसे पासे कीं तो थने दीखतो हुलो। सालमो केवणे लागो, हे राजा, नेड़ा नहीं दिखे रे समंद तळाव जी, नेड़ा नहीं दिखे नी कुआ बावड़ी राजा, नेड़ा नहीं दिखे रे कुआ बावड़ी। साचोड़ो म्हारे गुरां पीरां रो नाम है परमेश्वर जी, मीठोड़ो रे नाम रामा पीर को। सालमो राजा ने केवणे लागो, हे राजा, पाळ माथे चढ़ देख लेऊं, लेकिन मने लागे कि अठे कोई नेड़ा कुआ है न कोई बावड़िया है, कोई समंद है न कोई तळाव है। मने एड़ो कोई विचार ई रेगिस्तान में लागे कोनी। आ धोरा धरती राजा साहब, काम आपां उल्टा कर दिया। देखो सालमो, देखो ऊंचो चढ़ देखे रे काई बातां बणे। ओ सालमो चढ़िया चढ़िया धोरे रे ऊपर, अरे बगीचो दिख्यो रे बिदरू भाटी को। सालमो ऊपर चढ़ धोरे माथे निग करी तो सजना एक छोटोक बगीचो दिख्यो। हैं? सालमो ऊभो ऊभो मन में विचार कर राजा साहब ने कियो, राजा साहब, एक खासा दूरी पर मने एक बगीचो दिखे, हरिया भरिया पेड़ दिखे। राजा साहब केवणे लागा, रे सालमा, हरियो भरियो पेड़ दिखे, तो ईरो मतलब बठे पाणी की व्यवस्था जरूर है। तू जा फुर्ती कर पाणी लेर आ। तो सालमो देखो राजा री आज्ञा मान और देखो जठे रूपांदे जी बगीचे रे मांयने खेल रिया है, बठे सालमो देखो घोड़े असवार हुर बीं बगीचे रे मांयने आवे रे काई बातां। ओ सालमो रे जोया होया भाई, घोड़लिए असवारी भाई, घोड़लिए असवारी, घोड़ा रे खड़ दीना चूना मारी का। ओ सालमो रे खड़ दिया घोड़ा चूना रे कोई मारी। बगीचे आया रे देखो सालमो। सालमो रे पूछे पूछे भायां ने रे बाती, बगीचो किणरो केलीजे। हरे रामा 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 राम। देखो सालमो घोड़ो ले और विदुर जी भाटी के बगीचे रे मांयने आवे। आगे सखियां झूला झूल रही है। रूपांदे एक अलग ही आपरे छोटो सोक भाटा ले, अर भगवान को देवरो बणा र एकानी देखो भगवान का भजन करे। अठीने सालमो घोड़ो लेर आ और बायां ने पूछण लागो, हे बायां, ओ बगीचो किरो? बे बायां हाथ ताली की, ओ बगीचो तो राजा विदुर जी को भाटी को है। तो अठे कोई पाणी की व्यवस्था? तिस कड़ी जोरदार लाग्योड़ी है। बायां कियो, पाणी तो थोड़ो घणो हो, वो मैं तो आई जको मैं तो पी लियो, अब म्हां कने पाणी कठे है घोड़ाला, पाणी पीणो है। तो देखो बा बाई बैठी, म्हे तो हगळी रमां, बा गेली हुयोड़ी बैठी है, राम राम करे है। जगत के रे भगत के सजना बैर हुया करे है। बायां मस्करी रे मांयने सालमे ने कियो, कियो बा बैठी देखो छोटीक बाई। सालमो देखते ही कियो, थाने छोटी लागे, बाई तो मोट्यार जवान है। कियो हाँ बा थाने पाणी पाई दे, बीं कने पाणी करड़ो है। बायां देखो मस्करी करी है, सालमो जा और रूपांदे जी ने जार देखे तो सालमे की आंखें चकरीजगी। रूपांदे को चेहरो बड़ो फूटरो हो। अब देखो, सालमो जार रूपांदे जी ने कहने लागो, हे बाई, के रूपांदे जी जाग्या। लेकिन सजना, रूपांदे जी बठे भगवान का भजन करे ही, भजन करता करता भगवान एड़ी बुद्धि दीवी रूपांदे ने। रूपांदे हाथों हाथ सालमे कानी देखते ही कियो, आओ सालमा जी आओ, राजा मलीनाथ जी तिसा मरिया, फटाफट पाणी ले जाओ। आ बात कहती सालमो मन में विचार करियो, आ बाई कोई जादूगरनी है। म्हारो नांव ई बाई ने कुण बतायो? नांव म्हारो बतायो जको तो बतायो, ईंने कांई ठा के राजा तिसा मर रियो है। सजना, सालमे ने बड़ो अचंभो होयो। रूपांदे जी कियो, सालमा, अचंभे में पड़्यो की कोन वे? राजा मर जे तो टेम पाणी ले जा। सालमो मन में विचार करियो, पाणी की अठे फोड़ा पड़े, अठे कठे मने पाणी तो दिखे कोनी। रूपांदे ने सालमो कहने लागो, बाई जी पाणी है कठे? रूपांदे जी कने के दियो हो है। दीपक लेर बीं मांयने पाणी और वो दीपक पकड़ायो सालमे ने, कियो लो थे पी लो और घोड़े ने पाई दो, घोड़ो ही मने तिसो लागे। सालमो मन में विचार करियो, बाई रो माथो खराब हुयोड़ी दिखे मने। दिए रे मांयने पाणी जलायो है रे, के घोड़ा ने पाई दो रे थे पी लो। ओ पाणी तो म्हारे कंठा दूर ही कोनी पूगे, घोड़ो कठूं पी ले। पण सालमो तिसा मरियो, मन में विचार करियो, थोड़ा घणा कंठ आला हुई जके ही चोखा। सालमो जी दियो लेर पाणी पीवणे लागो सजना, वो पाणी नीठो ही कोनी, पीता पीता सालमो धापगो। सालमो मन में विचार करियो रे, ओ पाणी तो नीठो ही कोनी। सालमो घोड़ा ने पाई दियो, लेकिन सजना पाणी फिर भी नीठो नहीं। तो सालमो वो पाणी ले और फटाफट देखो राजा कने जावे रे मन में विचार। अब देखो सजना, सालमो जावे पाणी ने ले रे। परमेश्वर म्हारा, ए मीठोड़ो नाम रामा पीर कोई। सालमो घोड़ो लेर दौड़्यो दौड़्यो आयो। अब सजना जी सालमो आयो है, आंते ही राजा ने पाणी को तो पहली कियो कोनी, आंते ही कियो, राजा फिरिया फिरिया चारूं कूंट राजा जी, एड़ी कन्या देखी कदई नहीं फूटरी। सालमो आ बात कीवी, राजा कियो रे काई सालमा, काई बात करे? बात कोनी राजा, बात हाची है हाव। घणे ही फिरिया पण एड़ी बाई फूटरी मैं देखी कोनी। राजा साहब कहूं ने ढुका रे सालमा, म्हारी राणी चंद्रावल ने हालर देखी कोनी देखी तू सही? कियो आछी तरह देख ली। राणी चंद्रावल ने देख ली, थाने ही देख लिया। राजा साहब हाची बात है जणा तो है आ। बीरे मुंडा के एक पगड़ी ओढ़ को करे नी। मलीनाथ जी कहूं ने लागा रे, इतरो काई झूठ बोले, सुण सालमा। राणी चंद्रावल बैठी म्हारे महल में, बीऊं फूटरो तो कोई है ही कोनी, कियो सब झूठी बातां है। अभी बगीचे रे मांयने मैं पाणी लेर आयो, तो बी बगीचे रे मांयने एक एड़ी फूटरी कन्या देखी, देखी काई महाराज, जाते ही म्हारो नांव पहली काई ठा कुणी बतायो, बा नांव थाने ही जाणे रे मने ही जाणे। कियो है? कियो हाँ महाराज। अरे नहीं मले तो वो बगीचो रियो, अरे थे ही म्हारे हाथे हालो, ओ पाणी पियो और पछे हालो हाथे। राजा मलीनाथ जी मन में विचार करियो, एड़ी बाई है जणा हाल आप ही देखां। अब राजा मलीनाथ देखो सालमो दोनों घोड़ा ले, ए देखो विदुर जी भाटी रे बगीचे रे मांयने आगे, तो आगे रूपांदे जी बैठी है। तो देखो राजा आवे काई केवे। राजा आया रे आया बगीचे रे माय। मेवा का राजा रे बठे आविया। राजा पूछे रे पूछे मने, राजा पूछे रे पूछे देखो मनड़े री। किणरी कहिजो थे डीकरी। ए साचोड़ो म्हारे गुरा रे पीरा रो बाई नामी। अरे मीठोड़ो नाम रामा पीर कोई। सजना, राजा आया, आया बगीचे रे मायने, आर रूपा ने देखी रे राजा भी अचंभो करियो, ओहो, बाई तो बड़ी फूटरी है। राजा आर पूछियो, बाई तू किरी है? रूपांदे कियो, मैं विदुर जी भाटी री लड़की, नाव म्हारो रूपा है। ओ, नाव ही बड़ो रूपा है, फूटरी बड़ा बाई तकड़ी है। राजा मन में विचार कर लियो, ई बाई हूँ तो अब आपां ब्याव करां जणा ठीक रहे। राजा साहब सालमे ने ऑर्डर दियो, रे सालमा, ई बाई हूँ बात करणो की कोनी बणे, इरा पिताजी हूँ बात करां ठिकाणे री। हे सालमा, तू जा, विदुर जी भाटी जठे भी है, बाने बुलार लेर आ। के विदुर जी सजना बकरियां चरावता। और सालमो देखो घोड़े चढ़ और विदुर जी भाटी कने जावे और अठीने मन में विदुर जी भाटी कियो, भाई, आपां बकरियां घणी चराई, लेकिन आज घोड़ालो ओ आपां हामी आवे, इरो मतलब आज ओ कोई लुटेरो लागे है। और देखो सालमो जावे विदुर जी भाटी कने रे, कांई केवे रे, कांई बातां बणे रे, कांई आपां री मोतियों महंगी रामसभा सुणे है। सुणो सुणो मारोड़ा समाचार, ओ विदुर जी भाटी, ओ विदुर जी भाटी। ए राजा रे बुलावे थाने रावण रे। ए कांई पड़ियो मासू रे काम, ओ मेवा का राजा रे, मेवा का राजा। कांई रे बोलावे माकनो चाकरी। ए हा। साचोड़ो मारे गुरा पीरां रो नाम परमेश्वर मारा, मीठोड़ो नाम रामा पीर कोई। ए हा। बीच में थोड़ा लाइट कटने से। सभी भाइयों ने बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा 1 मिनट में प्लग चेंज कर रहा हूं, आप थोड़ा अच्छा भाव बना के रखिएगा। Play by USB drive. ए साचोड़ो मारे गुरा पीरां रो नाम परमेश्वर मारा। ए मीठोड़ो नाम रामा पीर कोई। अब देखो सालमो आ राजा विदुर जी ने कहने लागो, हे राजा, राव विदुर जी ने कहने लागो, हे विदुर जी भाटी, आपने मेवा का राजा मलीनाथ जी आपने बुलाया है। मलीनाथ जी रो नाम लियो। विदुर जी मन में विचार करियो रे, आज ओ आपां रे कांई काम पड़ियो जो आज मने मलीनाथ जी याद करिया, मेवा का राजा। मेवा का राजा मने कांई वास्ते बुलायो? सालमो कियो, बा मने ठा कोनी। हालो जकी बात करो। तो सजना, विदुर जी भाटी बठूं मेवा का राजा हूं मिलण आवे और मेवा का राजा कने आते ही विदुर जी भाटी कहने लागा, हे राजा, आप हो राजा और एक मैं है। आज एड़ी मैं कांई गलती कर दी जको आज थे मने बुलायो हो? मेवा का राजा कहने लागा, रे विदुर जी, आपके एक लड़की है? कियो, बिल्कुल है। नाम बीरो रूपा है? बिल्कुल है। तो आपरे बेटी रे साथ मैं ब्याव करनी चाहूं। विदुर जी कियो, हैं? कियो, हां। अरे राजा साहब, आप राजा हो, मैं एक किसान। हे राजा, और महात्मा लिख दियो, सूता शेर जंगल का राजा, उसे जगाना ना चाहिए। राजा जोगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। राजा जोगी अगन जल ज्यांरी उलटी रीत, डरते रहो परसराम जी, ए थोड़ीक पाळे प्रीत। आप राजा म्हारी बेटी हूं ब्याव करणो चाहो? मलीनाथ जी कियो, बिल्कुल। हे राजा, ब्याव तो बात करी हो बड़ी फूटरी है, लेकिन बा बड़ी म्हारी बेटी रूपांदे एक भगवान की भगत है। बा जन्म जदूं 7 साल की ही गुरु महाराज कनूं शब्द ले और भगवान का भजन करती, तो म्हारो ही फर्ज बणे के मैं म्हारी बेटी रूपा ने पूछ लूं, क्यों बा एक भगवान की भगत है। म्हारी बेटी ने पूछ्या बिना राजा साहब मैं हंकारो नहीं भर दूं। या नहीं है कि मैं हंकारो बा थाकन भर दूं के राजा थाने पनाई दूं, काल ने म्हारी बेटी रूपा नटीजे तो राजा मैं काई करूं? ई वास्ते राजा साहब, मैं म्हारी बेटी रूपा ने पूछूं, रूपा जवाब देई जको मैं थाने पाछो कह देऊं। राजा साहब राव मलीनाथ कहने लागा, कोई बात नी विदरू जी, आप जाओ, आपरी बेटी ने पूछो और पाछो मने जवाब दीजो। विदरू जी भाटी कियो, कोई बात नी राजा साहब, मैं म्हारी बेटी ने पूछ थाने कह देऊं। अठूं देखो विदरू जी भाटी पाछा आपरे घरे आवे और आपरी बेटी रूपा ने कहने लागा। ए सुण ले, सुण ले म्हारोड़ा समाचार बेटा रूपा ए। सुण ले, सुण ले म्हारोड़ा समाचार बेटी रूपा ए। मेवाड़ का राजा रे तने मांगे ली। हाँ। ए साचोड़ो म्हारे गुरां पीरां रो नाम, परमेश्वर म्हारा, वो परमेश्वर म्हारा। ए मिटोड़ो नाम रामा पीर कोई। ए हाँ। राजा मलीनाथ जी कहने रे बाद रे मांयने विदरू जी भाटी आर आपरी बेटी रूपा ने कहने लागा, सुण ले, सुण ले रूपा, म्हारोड़ा समाचार बेटी रूपा, राजा मलीनाथ थने मांग ली। मेवाड़ का राजा थने मांगी है कि मैं आपरे साथे ब्याव करूं, तो म्हारो ही फर्ज बेटा थने पूछणे रो बणे हो। तो बेटा थारो कांई विचार है? रूपा कियो, पिताजी आप कांई कह रहे हैं राजा साहब ने? विदरू जी कहने लागा, हे बेटा रूपा, मैं राजा ने कियो, म्हारी बेटी रो ब्याव तो कांई ठा मैं कर सकूं, लेकिन म्हारी बेटी ने पूछ्या बिना नहीं। म्हारी बेटी रूपा की राय लेर पछे थाने बताई देऊं। आ बात मैं राजा ने कह दी। रूपा कहने लागी, पिताजी, आ कांई भोली बात करी? थारी बेटी हूँ, म्हारो नाम रूपा है। थे अगर आज मने बांटके रे लारे परणाई दो तो मैं बांटके ने पति मान जिंदगी भर ऊ बांटके री सेवा करूं। सबूं मोटी बात, पत्नियां रे वास्ते एक पति परमेश्वर हुया करे। वो थारा पति ने परमेश्वर करे, जाणो म्हारी बेना ये, जद थाने राम जी मिल जावेला। आ बात फूली बाई लिखी, जका फूली बाई भगत मांझू जाटां रे मांयने हुया, भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, नागौर जिले लाडनूं रोड 7 किलोमीटर, बधाणो फांटो 7 किलोमीटर आगे मांझवास गांव, मांझवास गांव रे मांयने, मांझू जाटां रे मांयने भगत फूली हुया। पिता हेमजी मांझू, माता नोजी, गुरु ज्ञानी जी को शब्द ले भगवान का एड़ा भजन करिया, आ संसार के मांयने फूलाबाई को नाम अमर है। तो रूपांदे जी आपरा पिताजी ने कियो, हे पिताजी, आप जो करो वो म्हाने मंजूर है, कोई बात नहीं। आपने राजा मलीनाथ, मेवाड़ का राजा आपने कियो है, तो उणरे साथ में शादी करने में तैयार हूं। पण चार बातां मैं मांगूं, जकी पिताजी थाने देणी पड़ेली। कियो कांई? कियो ब्याव तो मैं राजा मेवाड़ के साथे कर लेऊं, लेकिन चार चीजां मने दायजे देणी पड़ेली। कियो कांई, किसी चीजां? तो रूपा आपरे पिताजी ने कहने लागी, हे पिता, हे पिताजी दीजो ई दीजो मने पाडल ने कोई गाय, कोई पाडल ने वो गाय। ए गंगा जल घोड़ो देवो दाईजे। सभी भाई शेयर कर दो, जिस भाई ने शेयर नहीं किया वो शेयर करे। मैं चाहूं जको मने दायजो देणो चाहिजे। पिताजी कियो, बोल बेटा रूपा, मैं हज आए जेड़ो मैं थने दायजो दे देऊं। तो रूपांदे आपरे पिताजी ने कहणे लागी, हे पिता, दीजो दीजो माने पाडल गाय, गंगा जल घोड़ो पिताजी दीजो माने दायजे। पिताजी दीजो दीजो नवसर ने हार, कड़िया कणदोरो दीजो पिताजी दायजे। पिताजी दीजो दीजो माने धारू मेघवाळ दायजे। ओ इतरो दायजो मने देणो है। धारू मेघवाळ को नाम लियो रे पिताजी कियो, रे बेटा काई बात करे रूपा? आप कह रिया हो के पाडल गाय, गंगाजल घोड़ो तो मैं दे देऊं, नौसर हार ही दे देऊं, कणदोरो भी दे देऊं, लेकिन बेटा धारू मेघवाळ ने तू दायजे मांग्यो, क्योंकि सजना धारू मेघवाळ जो उगम जी का वो भी शिष्य था और वो भी रूपांदे का गुरु भाई था। दोनों साथ में भजन भी करते थे। तो रूपांदे कहने लागी, पिताजी बा मन ठा कोनी, ए चीजा मने दायजे चाहिजे। पिताजी रे आंख्या में पाणी आई गो रूपा। वो धारू मेघवाळ आपरे परिवार ने छोड़ थारा तो दायजे थोड़ी हाली। रूपा कियो, पिताजी आप जाओ और धारू मेघवाळ ने एक बार बात कह दो, बस धारू जाणे मैं जाणू। अब देखो, पिताजी दौड़िया दौड़िया खाता खाता विदुर जी जावे और धारू मेघवाळ के घरे जावे और काई बातां बणे। और देखो, विदुर जी भाटी देखो जार धारू मेघवाळ ने काई केवे, सुण ले, सुण ले मारोड़ा समाचार रे धारू रे। रूपा रे मांग्यो तने दायजे। सुण ले मारोड़ा समाचार, सुण धारू रे। रूपांदे मांग्यो तने दायजे। ए साचोड़ो मारे गुरां पीरां रो नामी परमेश्वर मारा, वो परमेश्वर मारा। ए मीठोड़ो नाम रामा पीर कोई। ए हा। बोलो भगत रूपांदे की। विदुर जी खाता खाता गया धारू मेघवाळ के घरे। धारू सुण ले मारोड़ा समाचार, रूपा मांग्यो धारू थने दायजे। कियो, हैं? हाँ धारू, रूपा थने दायजे रे मायने मांग्यो है। तू दायजे जावे तो मेवा का राजा हूँ बा शादी करे है। और मेवा का राजा बे धणिया का राजा है, मने कह दियो के आपरी छोरी साथे ब्याव करो। तो कोई बात नी, मने तो छोरी कठे कठे देणी है। आ रूपांदे आज राज परिवार में जावे तो मारी बेटी भी होरी रही, लेकिन बा ब्याव जद करे, हे धारू तू दायजे जावे जणा। धारू मेघवाळ कियो, कोई बात नी, आ सांवरे री लीला है। ओ अजब बणायो भगवान खिलौनो माटी रो, ओ थने फूटरो बणायो भगवान खिलौनो माटी को। कितो भगवान आपां ने खिलौनो बणायो माटी रूपी है। ए पेर दिया रे बंदा तीरथ करवा, अरे हाथ दियो रे करदान खिलौनो माटी रो, तने अजब बणायो भगवान खिलौनो माटी को। हैं? विचार करो सजना, कितो आपां ने फूटरो भगवान बणायो है। पैर दिया थने तीरथ करबा, हाथ दिया करे दान खिलौनो माटी को। अजब बणायो भगवान खिलौनो देखो ओ माटी को। ओ सजना बंगलो अजब बणायो महाराज, इरे मायने नारायण बोले, ई बंगले के 10 दरवाजा, बीच पवन का खंबा, आवत जावत कछु नहीं दीखे, ये भी एक अचंबा, बंगला अजब बण्या महाराज। इण मांयने नारायण बोले, धारूं मेघवाळ कहूं ने लागो, कोई बात नहीं विदुर जी, रूपांदे कियो है तो मैं दायजे जातो रहूं। देखो सजना, धारू मेघवाळ की भी भक्ति, आपरे परिवार ने छोड़ और रूपांदे रे दायजे रे वास्ते हंकारो भर लियो है। अठीने विदुर जी जार राजा ने कहूं ने लागा, राजा साहब, ब्याव री त्यारां कर दियो, त्यारां कर लो। म्हारी बेटी रूपांदे कह दियो आपरे साथे ब्याव कर ले। तो अठीने मेवा का राजा मल्लीनाथ ब्याव री देखो त्यारां करे है। चौकी रे देखो। राजा करियो रे करियो मनड़े में घणो कोड, मनड़े में घणो कोड, दूसरो री शादी रो लागो कोड। देखो, राजा ने लागो लागो मनड़े में घणो कोड, ब्याव रो बड़ो कोड लाग्यो। ओहो, रूपांदे रे साथ में ब्याव हो। हाँ, राजा ब्याव री त्यारां कर सजना देखो बरात लेर गांव दूधवा रे मांयने विदुर जी भाटी रे घरे आवे, रूपांदे रे साथ में ब्याव कर लेवे। ब्याव कर राजा साहब एक दिन वास्ते भी नहीं रुके, मना में सालमे ने कहे, सालमा फटाफट हाल, अठे तो आवड़े ही कोनी। तो देखो, विदुर जी भाटी रूपांदे जी रे दायजे रे मांयने जकी चीजां रूपा मांगी बा रूपा दायजे दे दीवी। रूपा ने धारू मेघवाळ भी साथे दायजे दे दियो। लेकिन धारू मेघवाळ कहूं ने लागो, हे रूपा, आप आज के बाद राणी बण जाओ, लेकिन मैं दायजे चालूं। म्हारे जठे दिन बद जाई, बठे ही मैं रुक जाऊंला, आपरे साथ में जरूर चाल जाऊं। तो देखो, राजा पाछा परणीज परार पाछा देखो आपरे मेवा नगर रे मांयने जावे। ढळिया ढळिया ढळती ने मांदल बोवो रात को। दिनेड़ो उगायो मेवा। दिनेड़ो उगायो अपणे देश में। ढळिया ढळिया ढळती ने मांदल रात को। दिनेड़ो उगायो मेवा देश में। ए साचोड़ो म्हारे गुरां पीरां रो नाम परमेश्वर को, मीठोड़ो रे नाम रामा पीर कोई। ए रामा, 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 रामा। अब देखो राजा, मेवा का राजा, परणीज परार आपरे मेवा नगरी रे मांयने आवे, पण मेवा नगरी री राणी ही चंद्रावल, जो पहली राणी राजा मेवा की राणी चंद्रावल ने ध्यान कोनो कि राजा साहब एक ब्याव कर रिया है दूसरो। ज्यों ही मेवादे रूपांदे रे साथ में शादी कर मेवा नगरी रे मांयने जावे, सालमो जार आगे बधाई मांगे राणी चंद्रावल ऊं। चंद्रावल ने कियो, ले बधाई दे। चंद्रावल कियो, के की सालमा बधाई दूं? कियो, मेवा का राजा दूसरो ब्याव कर लियो। कियो, हैं? है कोनी? हाँ। ब्याव क्यों करियो? कि दूधवा गांव रे मांयने विद्रू जी भाटी की लड़की रूपांदे रे साथ में। चंद्रावल कियो, देखां धका केड़ी काई राणी है, आपां ऊं फूटरी थोड़ी है। ज्यों ही राजा साहब रूपांदे जी ने लेर महल रे मांयने आया, आरती उतारण लागा तो चंद्रावल राणी की नजर रूपांदे पर पड़ी। रूपांदे रे गले रे मांयने सजना माला देखी, माला देखते ही चंद्रावल मन में विचार करियो, ओहो, के को राजा ब्याव करियो, हादां री छोरी लेर आया है। क्योंकि सजना राजा मेवा की राणी बड़ी चंद्रावल ही, राजा मेवा का भी बड़ो प्यार करता, सबूं ज्यादा प्रेम चंद्रावल राणी के साथे करता। तो वा चंद्रावल राणी राजा ने कहने लागी, रे राजा, ओ काई मामलो कर दियो? राजा कियो, क्यों चंद्रावल? कियो, आ हादां री डीकरी लेर आया हो, शर्म कोन आवे थाने? चंद्रावल राणी देखो काई केवे राजा ने। ए राजा जी थाने घणो रे परणीजण को कोडो, कोई घणो रे परणीजण को जी। ए बाई रे परणाती जैसलमेर की। मेवा राजा थाने, ए घणो रे परणीजण को कोडे, कोई घणो रे परणीजण को कोडे, बाई रे परणाती जैसलमेर की। राजा करियो रे करियो घणो रे इनियावी, राजा घणो रे इनियावी, कोई लाया रे सादां री डीकरी। जय हो, शेयर कर दो सभी भाई। बहुत अच्छे अच्छे कमेंट आ रहे हैं आपके, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों को, बड़े अच्छे कमेंट आ रहे हैं आपके। हल्का सा मौसम खराब है, बारिश नहीं है हमारे। राजा करियो रे करियो घणो रोई न्यावी। ए लाया वो सादां री डीकरी। सांचोड़ो मारे गुरां रे पीरां रो इनामी, कोई मीठोड़ो नाम रामा पीर को। हरे रामा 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 राम। राणी चंद्रावल कियो रे राजा, ओ काई थाने घणे परणीजण को हो कोड, बाई परणाती थाने जैसलमेर की। कठूं लेर आया हो उठार? मलीनाथ जी कियो, क्यों? अरे राजा, घणो परणीजण को कोड हो ना, तो बाई परणाती मैं थाने जैसलमेर की, घड़ी एक देखता। मलीनाथ जी कियो, इरे मांई काई कमी है? राजा कर दियो, कर दियो घणो इन्याव। बाई लाया कोई सादां री डीकरी, शर्म ही कोनी आई। लोग बातां करी के सादां री डीकरी लाया है राजा। लेकिन सजना, जगत के भगत के तो बैर हुवे, आपां ने ठा है। आ राम दड़ी चौड़े पड़ी, सब नर खेलो आय, इरे मांयने ऊंच नीच को कारण नहीं, इन जीते जको ही ले जाय। हाँ? तो अठीने सजना चौकीतरे रूपांदे रे साथ में ब्याव कर मेल रे मांयने रेवे। अठीने देखो उगम जी एक दिन जैसलमेर पाछा दूधवा गांव रे आवे, मन में विचार करे कि आज हालां आपां री चेली भगत रूपांदे कने चालां, जकी रूपांदे आपां री शिष्य बणी, आज हालां एकर रूपांदे हूँ मिलर जरूर आवां। अब सजना उगम जी भाटी दूधवा गांव रे मांयने आया, अर रूपांदे रे घरे गया, जार पूछ्यो विदरू जी भाटी ने, कियो लारली बार आर गयो जणा तो ई घर रे मांयने बड़ो फूटरपो, हर चीज की बड़ी खुशी, लेकिन आज ओ घर मने सूनो सूनो क्यों लागे? विदरू जी कियो, क्यों, आप कुण है? उगम जी कहने लागा, मैं उगम जी भाटी, म्हारी चेली रूपांदे कठे है? सजना आ बात कीवी, विदरू जी रे आंख्यां रे मांयने पाणी आयगो। म्हारी बेटी रूपा करियो ब्याव, अरे गिवी रूपा मेवाड़ नगर में। मलीनाथ जी हो राजा मेवा करियो साथ ब्यावी, रूपांदे मेवा नगरे गिवी। म्हारी बेटी, हे गुरुजी, आप भी बड़ा पुख्ता पुरुष हो। बेटी मोटी हुया पछे बाप रो फर्ज बणे के आपरे घरे भेज देणी। तो मैं भी म्हारो फर्ज निभायो। म्हारे सामने मेवा का राजा मली ठिकाणो लेर आया कि आपरी बाई ने मैं परणीजणी चाहूं, तो मैं रूपांदे ने पूछर रूपा रो ब्याव राजा मेवा के साथे कर दियो। उगम जी कहने लागा, कोई बात नी, ई गांव रे मांयने एक म्हारो चेलो रेवे जके रो नाम धारू मेघवाल। विदरू जी कियो, धारू मेघवाल थाने अठे कोनी मिले। क्यों? अरे धारू मेघवाल थाने मिले कोनी, मिले क्यों कोनी? के धारू मेघवाल ने रूपा दायजे मांग्यो, तो वो धारू मेघवाल ही मेवा नगर के मायने है, रूपा दायजे गियो है। धारू गियो गियो मेवा रे राजी, रूपा मांग्यो गुरुजी दायजो हे आ। साचोड़ो म्हारे गुरां पीरां रो नाम, परमेश्वर म्हारा मीठोड़ो नाम रामा पीर को रे। कोई बात नी, उगम जी भाटी कहने लागा, म्हारी चेली रूपा और म्हारो चेलो धारू मेघवाल बहुत अच्छा भगत था भगवान का, पण कोई बात नी, मैं आज ओ गांव छोड़ मैं मेवा नगर के मायने जार म्हारा चेला चेली हूँ मिलूं जरूर। अब देखो उगम जी भाटी मेवा नगर के मायने जावे और पूछता पूछता धारू मेघवाल कने जावे। और धारू मेघवाल जावे तो सजना मेवा नगर के मायने धारू को एक झूंपड़ो अर केर सजना धारू मेघवाल बठे रेवतो मेवा नगर रे मायने। तो गुरुजी उगम जी धारू मेघवाल के कने जावे और मेघवाल धारू मन में विचार करियो रे, आज म्हारा गुरु महाराज महूं मिलने ई मेवा नगरी रे मायने आया। तो सजना बड़ा कोड करण लागो धारू मेघवाल, गुरुजी ने बधावणो लिखियो के काई। सैया दीने ये घड़ी ओ दीने भाग, गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी दीने ये घड़ी ओ दीने भाग, गुरुजी आया आंगणे। म्हारी हरिया मूंगां री रांधूं दाळ, म्हारे गुरुजी आया आगी रे। से म्हारी घालूं रे मेघवाली बीण की। सैया घालूं रे भगत री ओ वीण की। म्हारे गुरुजी रो अमरापुर में वास, म्हारे गुरुजी आया आगी रे। से म्हारी दिन ये घड़ी ओ दिन भागी, म्हारे गुरुजी आया आगी रे। हरे रामा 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 राम। गुरुजी गया धारू, अठे के कर रे? महाराज, अठे तो रूपां रे दायजो मांग लियो, जणा अठे ही भगवान का भजन ही करां। बड़ी कृपा हुई रे धारू। खासा दिनां बाद थारा दर्शन हुया। धारू बड़ा कोड करिया, गुरु महाराज दर्शन तो मैं थारा हुया, बड़ा खुश हुया। साचो म्हारे गुरां पीरां को नाम परमेश्वर म्हारा, मीठोड़ो नाम म्हारे रामा पीर को। आज भगवान की कृपा हुई, म्हारे घरे थे गुरु महाराज पधारिया हो। और गुरु बड़ी कृपा कर दी। गुरु महाराज कहने लागा, रे धारू, एक थारे साथे सत्संग करने रो विचार हो थारे घर रे मायने, तो काले थावर की बीज है, काल थारे घरे जमो लगावांला बाबा रामदेव रो। तो बाबा रामसा पीर रो जमो लगावां, तो मैं आ ई चाहूं के तू अठे हेर म्हारी चेली भगत रूपा भी ई जमे रे मायने आवे। कियो, हैं? महाराज, गेली बातां नहीं करणी। गुरुजी, रूपा अब कोई आवे न कोई बात। धारू कहने लागो, गुरुजी, काई बताऊं, बा रूपा राणी बण गई। कोई बात नी, रूपा आय भी जावे, पण रूपा ने आण कोन देवे। बे धणियां का राजा है, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहो परसराम जी थोड़ीक पाळे प्रीत। राव मेवा का राजा बड़ा क्रोधित है, जे रूपा आ जावे तो गर्दन उतार दे रूपा री। महाराज, आ बातां में कीं फायदो कोनी। रूपा ने तो थे भूल जाओ, आपां दोनूं गुरु चेलो बैठ सत्संग कर ल्यां। गुरु महाराज उगम जी कहने लागा, नहीं धारू, जागण देवां, जागण के मायने रूपा दे आणी जरूर पड़ी। तू जा धारू, ए आखा ले जा, रूपा ने जार दे दे के काल सत्संग रे मायने आवणो है। धारू कियो, महाराज, मारणो है तो थारे हाथों ही मार दो टूंपो देर। हूँ बठे जार ए आखा दे दिया ना, तो आखा दो भले पाछो अठे थांको चेलो को आवे नी। राजा गर्दन उतार दे म्हारी। गुरु महाराज कहने लागा, रे चेला, इतो काई मरणे रो होच करियो? हे चेला, जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय करो मन कितना, भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो, प्राण पलक में लूटे। हिचकी हाल हचिड़ो हाले जणा, नाड़ तड़ा तड़ टूटे। धारू, इतो काई मरणे रो होच करियो? जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे। लाख उपाय कर लीजो, लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो, प्राण पलक में लूटे। धारू, हिचकी हाल हचीड़ो हाले जण नाड़ियां तड़ा तड़ टूटे है धारू। हाँ, इतो काई होच करियो? जा, कठई थने अड़चन आवे मेल रे मायने तो परमात्मा को नाम, म्हारो नाम ले लीजे, थारो बेड़ो पार हो जाए। अब देखो, धारू आखा ले मेवा का राजा के मेल में जावे। सजना भगवान ने याद करे, हे भगवान, ई मेवा के राजा मेल रे मायने जाऊं, पण जाऊं कीकर, इता ताळा लाग्योड़ा। तो देखो, धारू भगवान ने याद करण लागो। दारू करियो गुरुजी ज्ञान री, ताला रे खुलिया रे बिजलसार का। दारू कियो रे कियो। गुरुजी ने रे यादी भाई, ताला रे खुलिया रे बिजलसार का। दारू कियो रे कियो भाई मेला रे वो माई, भाई मेला रे वो माई, आकार दिया ये रूपा बाई। साचो मारे गुरा रे पीरा रो भाई नामी, अरे मीठोड़ो नाम रामा पीर को। हरे रामा रामा रामा। सजना, अंधेरे रे मांयने दारू कियो है। आगे गेट रे ताला लागियोड़ा, रात का भाई कुण बड़न दे। दारू करियो करियो गुरु महाराज और परमात्मा ने याद। ताला खुलिया है बिजलसार रा। मेल रो गेट ऑटोमेटिक खुलियो। हलकारा घणा ही ऊबा जका ने दारू दिखियो कोनी, क्योंकि बा एक परमात्मा की लीला है। परमात्मा की लीला अटपटी झटपट लखी नी जाए, जे झटपट लख लेवे तो हगलो खटपट मिट जाए। दारू मेल रे मांयने प्रवेश हुयो, मन में विचार करियो, अब रूपांदे आपां ने कठे ला दी, इतो मोटो मेल। अठीने दारू मन में विचार करियो, अब करां तो करां कांई, मैं अंधेरी रात, ईरे मांयने आपां ने रूपा ने ओळखां तो ओळखां कियां, कोई दूजी ने चंद्रावळ हाथी की कोई झिलगी तो हाथों हाथ घाणी रे मांयने घाल पील दे आपां ने। दारू देखो पाछा गुरु महाराज ने याद करे, पर गुरु महाराज कहने लागा, हे भगवान, आज रूपांदे ने आखा देवण ने गया तो परमात्मा कृपा करो। तो देखो परमात्मा केरी कृपा करे। भगवान की देखो कृपा हुए, देखो बिजलियां चमके है। हे बरसे बरसे मारा इंदर राजा जी। हे बरसे रे काजी सरे, बरसे बरसे मारा इंदर राजा जी। ओ जी। हे बरसे मारो करज सरे, दारू री अरज सुनो रे रामा पीरा जी, ओ जी। हे बरसे प्रभु काज सरे, बरसे बरसे मारा इंदर राजा जी, ओ जी। बोलो भगत रूपा। दारू परमात्मा ने याद करया, प्रभु अबे तो कोई बिजलियां चमक र पळको नाखो र रूपांदे बारे आवे जणे बात बणे है। तो भगवान इंद्र देखो बरसात चालू करी है, अरे बिजलियां चमकने लागी है। मैं अंधेरी रात रे मांयने दारू एक छाजे रे नीचे ऊबो ऊबो बीजे झरोखे कने। अठीने बरसात आवने लागी तो रूपांदे मेल रे मांयने बैठी बैठी विचार करियो, के बारे देखां तो खरी कितो कांई बरसात है। ज्यूं ही रूपा झरोके मांई कर मुंडो बारे काढ़ियो तो आगे बीजळियां चमके, बीजळी रे पळकाट के मांयने, बीजळी के चांदणे रे मांयने धारू पर नजर रूपा की पड़ी रे रूपा कियो रे धारू। रूपा ने झरोके मांई कर होळे हेलो मारो रे धारू तू अठे? हाँ रूपा, गुरु महाराज मेलियो मने। अरे धारू तू महल रे मांयने कैते आयो, राजा ने ठा पड़ गई तो गर्दन उतार देई थारी। सजना, रूपा ने कियो रे धारू कांई काम आयो? कियो काम कांई आयो, मने गुरु महाराज मेलियो। आप झरोके मांई कर चीर नीचो करो। रूपा कियो कांई काम? कियो काल थावर की बीज म्हारे कुटिया रे मांयने गुरु महाराज जागण देई, बी जागण के मांयने रूपांदे गुरु महाराज थने बुलाई है। हे रूपा, बी जागण में थने आणो है। रूपांदे कहवणे लागी रे धारू, ए कांई भोळी बातां करे है। ओ रावळ माळ राजा माने कोनी। मैं घणो ही मन है जागण रे मांयने आवण को, पण मने भेजे कोनी राजा। तो रूपांदे झरोके मांई कर आपरो चीर नीचो करे, तो देखो धारू बे आखा चीर रे मांयने बांध लेवे। हे रूपा बा मने ध्यान कोनी है, थने आणो है। अठीने धारू मेघवाळ पाछो जातो रेवे गुरुजी री कुटिया में, गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज मैं आखा दे आयो रूपा ने। कांई कियो? रूपा कियो, कांई करूं, मने राजा आवण कोन दे। मैं केर आयो बा मने ठा कोनी, थने किसी हालत में सत्संग में आणो है। अब देखो अठीने दूसरोड़े दिन रूपांदे मन में विचार करियो, आज म्हारा गुरु महाराज कितनी दूर हूं आया है, मने म्हारे वास्ते मिलण है, तो आज म्हारा गुरु महाराज के सत्संग में नहीं जाऊं तो गुरु महाराज कांई होची के रूपा तो राणी बण मन में घमंड कर लियो, आज आपां ने भूल गई, तो मने सत्संग में जाणो जरूरी होगो। रूपांदे मन में विचार करियो, सांवरा जावां तो जावां कियां, ओ राजा काठो अज्ञानी रेगो, मने जावण दे कोनी। रूपांदे देखो मन में विचार कर, शेयर करते जाओ भाई, ज्यादा से ज्यादा शेयर करें। अब देखो रूपा मन में विचार करे कि राजा ने चोखी तरह नींद आवे ना, जणा मामलो बण सके। तो रूपांदे एक थाळी ले निंद्रा ने याद करे। सजना, रूपांदे नींद्रा ने मनावणे लागी, हे नींद्रा, दो ही घड़ी तू राजा ने आजा चोखी तरे नींद, जिते हूँ सत्संग रे मांयने जा आऊं। रूपांदे देखो नींद ने मनावण लागी, नींद कियो होच ही मत कर, 2 घंटा तो हूँ राजा ने हेलण ही कोनी दूं, आराम हूँ सत्संग में जा आईजो। अब रूपांदे एक और थाळी लेर जार नागराज ने बधावणे लागा। हे बासक देवता, थे थोड़ाक म्हारे पिलंग रे माथे आय सो जाईजो। पूंछ टेर परार राजा मलीनाथ जाग जी तो ही मन में विचार करी के रूपांदे जी हूता है। अब देखो, कथा हल्की सी शॉर्टकट ले रहे हैं। अब देखो रूपांदे चोखी तरह मेल रे मांयने सत्संग रे मांयने जावे। हल्की सी शॉर्टकट ले रहे हैं कथा को। धारू मेघवाळ के घर रूपांदे जी देखो सत्संग रे मांयने जावे, साधां रो भेष कर और भगवान की कृपा, अठीने देखो राजा चंद्रवल ने ध्यान पड़ जावे के राणी रूपांदे जी है जका कोई सत्संग रे मांयने गया। हाथों हाथ राजा ने उठावणे लागी, हे राजा साहब उठो, उठो। राणी कठे राणी? घणी माचाड़ी थे। म्हारे एड़ी रूपांदे है, एड़ी रूपांदे, घणी थे प्रेम करता। आज देखो रूपांदे का अता पता ही कोनी। आ बात काल लोगां ने ध्यान पड़ी तो आपां रो कांई मुंडो किने बतावां। चंद्रावल देखो राजा ने भिड़कावणे लागी, राजा उठ्या, सालमे ने कियो रे सालमा उठ फटाफट। हाथ में नगी तलवार ले और सालमे ने राजा साहब कहने लागा, हे सालमा, जठे रूपांदे दीखे बठे हाथों हाथ गर्दन उतार देणी रूपां की। काम उल्टा कर दिया, बिना पूछा महल ऊं बाहर निकल गई। अब देखो सालमो और राजा मेवा का देखो निकले और सत्संग रे मांयने जावे तो आगे रूपांदे जी गुरु महाराज धारू मेघवाल सत्संग करे, भगवान का भजन करे। ए ज्यूं ही देखो सालमो और राजा मेवा का जावे तो बठे दिवले की लोई ही, राजा साहब जाते ही बा मंदी पड़न लागी और रूपांदे कहने लागा। ए मंदी पड़गी दिवला री ओ लोई, दिवला री ओ लोई, सत्संग में लुगरा आविया। ए साचोड़ो म्हारे गुरां रे पीरां रो इनाम, अरे मीठोड़ो नाम रामा पीर को। बोलो भगत रूपा की। ज्यूं ही राजा मेवा का सत्संग रे मांयने गया है, आगे रूपांदे जी भजन करे, धारू मेघवाल भजन करे, गुरु महाराज उगम जी बैठा है। सालमे ने कियो रे देख ले, सालमा बा बैठी। आगे सत्संग चाले ही, लेकिन रूपांदे की मोजड़ियां पड़ी। गुरु महाराज ने रूपांदे कहने लागी, हे गुरु महाराज, मंदी पड़गी दिवले वाली लोई, गुरुजी म्हारा सत्संग में नुगरा आविया। हे गुरु महाराज, मंदी पड़गी दिवले वाली लोई, गुरुजी म्हारा सत्संग रे मांयने कोई नुगरो आदमी आयो है। जैसे ही मेवा का राजा आया र मल्लीनाथ जी सजना और दिवले री लोई मंदी पड़ी, रूपांदे ने हाथों हाथ ध्यान पड़ गो, साचो म्हारे गुरां पीरां को नाम है परमेश्वर, म्हारा मीठोड़ो नाम रामा पीर को हो। अब देखो राजा साहब सालमे ने कियो रे सालमा, ए रूपां री है जकी मोजड़ियां खाक रे मांयने घाल दे। सालमो हाथों हाथ रूपां री मोजड़ियां खाक रे मांयने घाल घीपरा है, कियो अब रूपां ने आए जणा पूछां कन गी वी। रूपां की आते ही गर्दन उतार दियां। ज्यूं ही सत्संग समाप्त हुई, भाव बंटण लागो। अर अब देखो रूपांदे ज्यूं ही महलां रवाना हुई और बठे आपरी पैरण वाली मोजड़ियां बठे ही कोनी। रूपांदे जी गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज, म्हारी मोजड़ियां कोई लेगो। गुरु महाराज पुख्ता पुरुषां ध्यान पड़गो के मोजड़ियां तो राजा मेवा का राजा लेगा। सालमे के सजना बे मोजड़ियां खाक रे मांयने घाल्योड़ी ही। गुरु महाराज अरदास अंदरूनी आत्मा भगवान ने अरदास करी कि हे करी जको संवरा भरी। सजना इती बात गुरु महाराज की कहता लागी, मोजड़ियां तो रूपांदे के हाथों हाथ सत्संग में पाछी आयगी। सालमे के अठे ढेपो हुगो मोटो हारो खाक रे मांयने। सालमो जोरूं बोबड़ा करण लागो। अठीने राजा मेवा का कहने लागा, रे सालमा, जूतियां ने हवळो राखीजे। सालमो कियो, जूतियां रो तो ठा कोनी, जूतियां तो काई ठा कने गी, दर्द बड़ो कलडो है, जूतियां है काई ठा काई है। सालमो निजर घूमी तो सजना अठे भगवान की कृपा हूं सालमे मोटो हारो ढेपो हुगो, जके ने खकड़े की बीमारी किया करे। सालमे रे मोटो ढेपो हुयो और सालमो कियो, राजा साहब, जूतियां तो अठे है कोनी, मोजड़ियां तो, अरे ढेपो बंधगो, म्हारे दर्द कलडो है। कियो है? कियो हाँ। अठीने देखो सत्संग रे मांयने मोजड़ियां पैर पाछी महलां रे मांयने आवे। आगे राजा साहब नगी तलवार लिया ऊभा, कने सालमो ऊभो। राजा साहब कियो, राणी सा कने गया रूपा जी? रूपांदे जी कहने लागा। देखो रूपादे जी कांई केवे रे, कांई मलीनाथ जी ने ज्ञान हुवे देखो। राजा थाने रे फूलां रो घणो घणो कोड, कोई फूल लेवण ने मैं तो नीसरी। राजा थाने रे फूलां रो घणो घणो कोड, अरे फूल लेवण ने मैं तो नीसरी। रूपा नी कोई नेड़ो नेड़ो कोई बाग, अरे फूल कठा सूं थे लाविया। सांचोड़ो मारे गुरां रे पीरां रो भाई नाम, अरे मीठोड़ो नाम रामा पीर को। हरे रामा रे रामा, रामा रामा रामा। रूपादे ने पूछो, रूपा जी हिद गया? बारे बरसात हो रही है, मेरे गेट बंद है, लेकिन अब पता चल रहा है बाहर थोड़ा मौसम खराब है जबरदस्त, तो आपको जल्दी जल्दी मैं कथा खत्म करूंगा, क्योंकि कभी नेट प्रॉब्लम ना आ जाए। तो अब थोड़ी कथा 5 मिनट की और ध्यान लगा के सुनना। रूपादे कियो, राजा थाने घणो फूलां रो कोड, फूल लेवण ने मैं नीसरी। राजा कियो, नेड़ो नेड़ो कठे फूल ही कोनी। रूपादे भगवान ने अरदास करी, हे भगवान आज फूल लाओ। बहुत तेज आंधी आ रही है, बहुत तेज। नेड़ो नेड़ो बाग तो कोनी, पण फूल लायां कठूं हां? रूपादे गुरु महाराज भगवान ने अरदास करी, हे भगवान, आज राजा ने परचो दिखाओ तो आ राजा ने ज्ञान हो जाए, नहीं तो आ राजा ने ज्ञान आज हुए रे कोई काल, गर्दन मारी जरूर उतर जाए। आज थे थाली रे मईने फूल नहीं बताओ तो ए मालडा फूल गंगा जी जाणा है ही, होच लीजो थारी। भगवान गुरु महाराज और भगवान बाबा रामदेव जी ने अरदास करिया, प्रभु रूपा करिया करिया सांवरे ने याद, भाग लागो देखो थाली रे मायने। भगवान ने अरदास करिया, सजना, तो थाली रे मायने भगवान की कृपा हुई, सोने री थाली और मायने चंपो, चंपेली, मरवो, केवड़े रा फूल। ऊपर थाली देखो फूल नीचे पड़न लागा है। लो राजा थाने कोड घणो, ए लो फूल। राजा साहब कियो एकदम ही फूल आया कठूं र एकदम ही आ सोने री थाली। राजा साहब ने ज्ञान हुगो, राजा साहब रूपा रे पगां पड़गा, हे रूपा, माने ही थोड़ो ज्ञान दिरवाए दे। राजा, मारा गुरु महाराज ने पूछ रहा हूँ। रूपादे दौड़ी दौड़ी गुरु महाराज ने की, गुरु महाराज मारा पतिदेव राजा साहब ने ज्ञान हुयो है के चेला बणा आपरा। कियो पाडल गाय गंगाजल घोड़े रो शीश को काटे तो मैं चेलो बणाऊं। राजा साहब रावा मेवा का राजा हाथों हाथ तलवार नागी कर पाडल गाय और गंगाजल घोड़े रे माथे वार करने लागा। उगम जी कह दियो, वाह राजा, मारी परीक्षा में तो पास हुगो, आज मैं थाने मारो शिष्य बणाऊं। तो देखो मेवा का राजा राजपाट छोड़ और भगवान की भक्ति में लागे और उगम जी का शिष्य बणे राजा मेवा। और रूपादे जी भी भगवान का भजन करिया, कठे करिया? भारत राजस्थान, आज जोधपुर से आगे बालोतरा के पास 12 किलोमीटर तिलवाड़ा, जहाँ लूणी नदी बहती है, वहां पर रावल मलीनाथ जी और भगत रूपा ने यहाँ पर भगवान की कृपा से वहां पर तपस्या करी और समाधि, मलीनाथ जी की समाधि आज तिलवाड़ा के अंदर है, जहाँ चैत को सातम को 15 दिन मेला भरा जाता है, मलीनाथ जी का पशु मेला, जहाँ एनी टाइम खारो पाणी रेवे, लेकिन मेले रे टाइम मीठो गुट पाणी आवे, ये भी एक चमत्कार है। आज तिलवाड़ा